तो नमस्कार प्रणाम भाई लोग। तो का हाल बा। तो आज हम बात करे वाला बानी एक ऐसन कलाकार के बारे में, जेकर गाना इंस्टाग्राम पर काफ़ी तेज़ी से वायरल हो गई बा भाई लोग। तो आज हम बात करे वाला बानी भाई लोग विनय तिवारी जी के बारे में, जौन ही खूबसूरत और बहुत ही अच्छा एगो सैड सॉन्ग लेके आइल बड़न। इंस्टाग्राम पर बहुत ही हल्का मचा दिल बा भाई लोग। तो भाई लोग तू लोग जाने के चाहता रहो उ कौन गाना हो, तो हम बता दी। एल्बम के नाम बा चल जाई डोलिया। तो हमारा वीडियो में बन रहा भाई लोग, वो गाना के थोड़ा सा हम क्लिप चला के दिखाओ तनी। अभी वो गाना के खाली ऑडियो रिलीज भइल बा। तो हम रउआ लोगन से बता दी, ई गाना विनय तिवारी ऑफिशियल पर यूट्यूब पर ई गाना आ गइल बा। वहाँ से भी जाके भाई लोग सुन सकता रहो। अगर ई गाना नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकता रहो भाई लोग। तो आप सबके बीच ई गाना के हम रिव्यू सुना देता नहीं भाई लोग। तो गाना सुन के बताओ लोग भाई लोग कैसन लागल हो। तो लेट्स गो। भाई लोग ई गाना अगर अच्छा लागल बा सैड सॉन्ग, तो जाके यूट्यूब पर सर्च कर लो चल जाई डोलिया विनय तिवारी जी के। ई गाना बहुत ही सुपर हिट आइल बा, जौन काफ़ी तेज़ी से इंस्टाग्राम पर ई गाना वायरल चलता। तो हम रउआ लोगन से बता दी, ई गाना के लिखले बड़न अंतेश यारवा और म्यूजिक दिले बड़न इरफान राजा जी, जौन काफ़ी खूबसूरत गाना बनल बा भाई लोग। आ बहुत ही बड़ा लेवल के खाली एक अभी ऑडियो सॉन्ग रिलीज भइल बा। तो हम जाते जाते अपन परिचय बता दी। हम शायर मैं नारायण निराला, आप सबके छोट भाई। अगर भाई लोग हमार वीडियो अच्छा लागल बा तो एक वीडियो के एगो लाइक और कमेंट, और ज़्यादा अच्छा लागल बा तो वीडियो को शेयर कर दो भाई लोग। तो हम रउआ लोगन से एगो और बात बता दी, हमारा यूट्यूब चैनल पर होली सॉन्ग बहुत ही जल्द ऑडियो वीडियो के साथ आवे वाला बा। तो भाई लोग सिंगर के नाम भी बता दी, कौन सिंगर के गाना हमारा चैनल पर आवे वाला बा। तो हम बता दी सत्येंद्र सागर जी के बहुत ही लाजवाब होली सॉन्ग आवे वाला बा हमारा यूट्यूब चैनल पर, बिहारी शायरी मस्ती। तो हम फिर मिलें अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।